ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ ਕਦਮਾਉਨੀ जी बहुत बहुत स्वागत है ਤੁਹਾਡਾ ਇੱਕ ਹੋਰ ਨਵੀਂ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ ਤੇ ਅੱਜ ਸਾਡੇ ਯਾਰ ਭਰਾ ਸਾਡੇ ਦਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੀ ਪਹੁੰਚ ਚੁੱਕੇ ਸਾਡੇ ਵਿੱਚ ਤੇ ਇੱਕ ਦੋ ਮਿੰਟ ਤੱਕ ਤੁਹਾਨੂੰ ਕਰਾਵਾਂਗੇ ਦਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੀ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਤੇ ਮਿੰਟ ਆ ਗਏ ਆਪਣੇ ਭਰਾ ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ ਬਾਈ ਜੀ ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ ਬਾਈ ਹਾਂਜੀ ਅੱਜ ਦੀ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਵਾਂਗੇ ਸਟੈਂਡਰਡ ਤੇ ਇਲੈਕਟਰਾ ਮਾਡਲ ਬੁਲਟ 2004 ਮਾਡਲ ਦੋਨਾਂ ਦੇ ਆਵਾਜ਼ ਚੈੱਕ ਕਰਵਾਵਾਂਗੇ ਤੇ ਬਣੇ ਰਹੋ ਵੀਡੀਓ ਦੇ ਨਾਲ। हाँ जी इलैक्ट्रा लिया 2004 मॉडल पहला चौंक देखो किन्नी है रीजनल है जमा रीजनल सामभ के रखा हुआ है पूरा तो ये सलैंसर पाया जाली वाला तो बैंड तो चल फ्री फ्लो वाला ही है तो सलैंसर तो जाली वाला तो जी आवाज़ फिर भी सुने तू करी जी बई स्टार्ट आवाज़ सुने करी चेक करो फिर करावांगे स्टैंडर्ड की चेक। करो करा इलैक्ट्रा की साउंड चेक और वालीबॉल हथ ने उत्थे हैंडबॉल कबड्डी सब चल हुण चलदे दी आवाज़ दिखावां सुनियो पुट्ठे पंगे ही कह सकते मोटा जी करके दिखाउणगे वो तां चढ़ा देने टिब्बे ते बुलट ते पुट्ठा लिया के जी बैक लाइट है तो वो ये मारनगे जे चलो मोटा जी हाँ चलो जी चलो करो स्टार्ट जी करो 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 सर ऐसे डेंट पै गया हुण डिग पे मैं मोटा जी हुण पुट्ठी किक बजूगी मोटा जी थोड़ा स्पीड ना चढ़ाओ भाई जी कहते जे तेन मान जीरो फिगर ते सानू मोटे ढिड ते मान कुड़े तेनू देख के कहते बकरी जी ते जट नू कहते सहन कुड़े ते जट नू कहते सहन कुड़े हाँ जी हुण चलते हैं लैन आपां स्टैंडर्ड तो थोड़े जे टाइम तक तुहानूं स्टैंडर्ड के दर्शन भी करावांगे। एक मिनट करा वीर जी आ देखो आ चीज़ का इंतजार बहुत चिर बहुत चिर का इंतजार हो रहा है जिहदा इंतजार हो रहा वो भी आ गया तो एक कमेंट चलो जी हाँ जी चलो चाल करता बंद भाई जो मोटा जी ने बंद करता हो गया स्टार्ट हौली हौली वे डिगना नहीं वे मुंडिया करता काम बच गए चलो बड़ा जी मोटा जी अपने पूरे हैवी ड्राइवर है नुकसान घरे पहुँच गए हाँ बैक करे कहता बैक करन चला दूजे चकरी वाले फड़ के मगर करता मोटा जी हुण करनगे बुलट नूं स्टार्ट अद्धी तो अद्धी किक ते तीजा किक नाल ना लो भाई जी करो फिर स्टार्ट एक करी क्यों कितने स्टार्ट करते हैं मोटा जी हिम्मत ना हाँ जी बहुत बहुत स्वागत है एक बार फिर थोड़ा अपनी वीडियो दे विच ते मोटा जी अपने होते खड़े है ते हुण ते लोए व्हील चेक करो एक बार ते एहदा साउंड चेक करो 2017 मॉडल 18 मॉडल ते 2004 मॉडल है
ਆ ਗਿਆ ਫੋਨ ਦੀ ਕੀ ਹੋਇਆ ਫੋਨ ਨੂੰ VSX ਆ ਕਿਹੜਾ ਮਾਡਲ 17 18 ਹੀ ਹੈਗੇ ਵੀ ਮੈਂ 17 ਕਹੀ ਜਾਂਦਾ ਵੋਲਟ ਦੇ ਮੁੱਲ ਦਾ ਫੋਨ ਹੈ ਉਹ ਦਿਖਾ ਮੜਾ ਜਾ ਹਾਂ ਹੁਣ ਵੇਖ ਹੁਣ ਕਰ ਗੱਲ ਆਏ ਹਾਏ ਲੈ ਆਏ 2018 ਮਾਡਲ ਤੇ ਇਹਦੀ ਕਰੋ ਸਾਊਂਡ ਚੈੱਕ ਇੱਕ ਵਾਰ ਕਿੰਨਾ ਦਾਣੇ 5ਵੇਂ ਗੇਅਰ 'ਚ 20 ਦੀ ਸਪੀਡ ਤੇ ਆਪੇ ਗਣੂ ਬ੍ਰੇਕ ਨੱਪ ਕੇ ਯਾਰ ਜਾਣ ਹੁਣ ਦਾਣੇ ਕਿੱਧਰ ਗਏ ਹੁਣ 5ਵਾਂ ਗੇਅਰ ਲਾ ਪਹਿਲਾਂ ਫਿਰ ਰੇਸ ਕਰ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਹਲਕੀ ਜਿਹੀ ਹੋਰ ਕਰ ਆ ਦੇ ਆਪੇ ਬਣਾਉਂਦਾ ਆ ਦੇ ਤੈਨੂੰ ਫਿਰ ਤੋਰਨਾ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ ਨਾ ਤਾਂ ਜੇ ਡਰਾਈਵਰ ਕੱਚਾ ਹੈ ਤੇ ਇੱਕ ਵਾਰ ਖੜ ਜਾ ਮੈਨੂੰ ਤਾਰ ਹੋਣਾ ਇਹਨੂੰ ਕੱਲਾ ਜਾ ਆਰਾਮ ਨਾਲ ਜਾਵਾਂ ਆਰਾਮ ਨਾਲ 5ਵੇਂ ਗੇਅਰ 'ਚ ਉਵੇਂ ਜਿਵੇਂ ਪਹਿਲਾਂ ਗਿਆ ਸੀ ਤੂੰ ਬੰਦਾ ਕਮਜ਼ੋਰ ਬਾਤਾ ਯਾਰ ਉਸਤੇ ਮੈਂ ਓਏ ਮੈਂ ਤਾਂ ਉਹਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਉਹ ਖਿੱਚਦਾ ਸੀ ਨਾ ਵੱਡਾ ਗਿਆ ਤੀਜੇ 'ਚ ਉੱਥੇ ਗਿਆ ਚਲੋ ਮੋਟਾ ਆ ਦੇਖੋ ਆਵਾਜ਼ ਕਰਾਂ ਤੋਰ ਫਿਰ ਗਾਣੂ ਲਿਜਾ ਚੱਕ ਲਾ ਕੋਈ ਚੱਕਰ ਨਹੀਂ ਉਹ ਫੇਰ ਬੰਦ ਕਰਦਾ ਛੋ ਜਾਂਦੇ ਦੀ ਤੁਹਾਨੂੰ ਵੀਡੀਓ ਸੁਣਾਵਾਂਗੇ ਇਹਦੀ ਆਵਾਜ਼ ਸੁਣਾਵਾਂਗੇ ਵੀਡੀਓ ਕੀ ਸੁਣਾਵਾਂਗੇ ਜਵਾਕ ਤਾਂ ਧੱਕਣਾ ਨਹੀਂ ਕਿਸੇ ਚ ਖਿੱਚ ਕੇ ਆਵਾਜ਼ ਸੁਣਾ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਕਰੀ